टमाटर, धनिया, पताल, गाजर, 5 रुपया किलो, 5 रुपया। गड़िया सब्जी वाला, तोला का का खंगे हे, मोला तैं बता। टमाटर, पताल, धनिया, मिर्ची, दीदी लागही का? ले दीदी, 5 रुपया किलो टमाटर हे। किलो 5 रुपया, 5। तोला नइ मिले कड़हा भांटा, ताजा ताजा हवे ला ले जा। तोला का का खंगे हे, मोला तैं बता। मिर्ची, मटर, धनिया, पताल, 5 रुपया किलो, 5 रुपया। हरा मटर, टमाटर, अदरक, लहसुन, प्याज, 5 रुपया किलो टमाटर, 5 रुपया। ए भैया, रुक तो, रुक तो। हाँ भैया। कतका हे भैया किलो? भैया, टमाटर हे 5 रुपया किलो। 5 रुपया किलो? हाँ भैया। हमर गाँव 2 रुपया किलो लगाथे गा। के रुपया? 2 रुपया गा। तो एक काम कर भैया, ते हा, सुन ना। हाँ। ते तोर गाँव जाके ले ले जी। अबे 5 किलो लुहूँ गा, कम नहीं लगा। नहीं पड़े भैया, ले जा। ऐसे नहीं पड़ेगा, ये दे ना गा, चटनी भूंजे काम आही। तोर मोर जयराम भैया। वाह। टमाटर, धनिया, अदरक, लहसुन। दीदी, टमाटर लगही का? 5 रुपया किलो। दे दे, घर में नहीं ले। दे दीदी, 5 रुपया किलो दे दो टमाटर। नहीं। अरे, ये सब्जी वाला एकदम टिप टॉप दिखत हे। चल, आज जाके पूछथंव। मैं छत्तीसगढ़िया सब्जी वाला। भैया, रुक तो, रुक तो। अरे, का होगे भैया? कब के हस भैया? मोला हे तो 35 साल होगे। वो नहीं कहात भैया, गाँव में कब आए हस? अच्छा, मैं आजे आए हंव। गाँव में सब्जी बेचे चालू आज से करे हंव भाई मैं। अरे भैया, एकदम सूट बूट में दिखत हस, का बात हे? अच्छा, तो ये सब कमाल हे ये गाड़ी के। जब से मैं टीवीएस के गाड़ी ले हंव गरियाबंद जाके, डिगेश मोटर्स, देवभोग रोड, गरियाबंद, तब से ना मोर किस्मत बदल गे। मोर पास हर चीज हे घर में, फ्रिज हे, टीवी हे, गाड़ी हे, अउ अच्छा घर बना रहे हंव, केवल ये गाड़ी के बदौलत से। तो छोटू, तहूँ धंधा करना होही, ये डिगेश मोटर्स गरियाबंद में जाबे अउ टीवीएस के गाड़ी लेबे, ठीक हे? हाँ जी। मैं अभी निकलत हंव, जय राम। दीदी, अब्बड़ जाम के भूख लागत हे। हाँ भाई, ले मैं कुछ लात हंव। हे भगवान, यहू खाली हे। हे भगवान, यहू खाली हे। बाबू कमाय गे, कुछ न कुछ लाही। एक काम करथंव, अभिन पानी ल पिया देथंव। ले भाई, अभिन पानी पी ले रा, बाबू आही त कुछ नहीं। भैया, भैया, मोला काम दे दे भैया, मोर लोग लइका भूख मरत हे। भैया, इहाँ ना धंधा पानी हा, मार्केट इतना डाउन हे कि हमर खुद के रोजी नहीं पक पात हे, तोला कहाँ से काम दे? नहीं, नहीं भैया, लोग लइका मन भूखा मरत भाई, कुछ तो भाई देख ले। नहीं भैया, नहीं हो पाए, काम तो नहीं मिल पाए, काबर मार्केट अभी एकदम ठंडा चल चलो ठीक हे भाई। हे भगवान, अब मैं काय करूं? सब जगह नौकरी खोजने, कोनो जगह नहीं मिलिस। हाँ, चल एक अउ रास्ता हे, दाऊ कर जाके देखथंव। कहूँ दाऊ मोला काम भी दे दिही, तो मोर बाल बच्चा भूखा नहीं मरे। चल, ओकरे कर जाना चाहिए। लो, उसमें डालो। ए छोटी, उसमें डालो, उस वाला में। हाँ, जल्दी जल्दी करो। जय राम दाऊ जी। जय राम। कैसा आना हुआ? एक काम रहे दाऊ जी। क्या काम था? मोला कहीं हुए काम दे दे माई बाप, मोर लोग लइका भूख मरत दादा। अभी तो देख रहे हो कि धान पान भी कटाई हो गया है। कुछ न कुछ कर दादा, मोर लोग लइका भूख मरत हे, अउ नहीं तोर बगीचा में काम देवा दे मालिक। अभी देख रहे हो, सब्जी, बगीचा में सब्जी भी नहीं हो रहा है अभी। कैसनो करके दे दे मालिक, मोर लइका मन दिन भर के खाए नहीं मालिक। कहीं काम हे मालिक, दे दे मालिक, मैं हाथ पाँव जोड़े मालिक। आपको बोला ना, यहाँ कुछ काम नहीं है। कोई भी काम दे दे मालिक। समझाने से समझते नहीं हो क्या? दे दे मालिक। चल निकल यहाँ से। करूँ, मोर बाल बच्चा भूखा मरत हे प्रभु। अब मोर कर केवल एक ही रास्ता बचे हे। अरे, वो आदमी कइसे करत हे यार? का होगे वो आदमी ला? अरे, का होगे भैया तोला? ते कइसे करथस गा? ते काबर फांसी लगात रहेस? ते पागल तो नहीं हो गया? भैया, तोला का बात होगे जो इतना बड़े फैसला ले हस फांसी लगाए के? मोला बता दे, का बात हे? बता भैया। का बताओं भाई, आज बेरोजगारी के चक्कर में मोर लोग लइका बाल गोपाल मन भूखे मरत भाई। एक टाइम के रोटी नहीं दे पात मोर भाई, मैं का करों? सब जगह ट्राई कर रहे हों, सबका प्रयास करे हों, कोई जगह काम ना, नौकरी ना, धंधा कुछ नहीं, बेरोजगारी मोर हाल बेहाल हो गया भाई। अच्छा, ये बात हे भैया। हाँ। मैं तोर बनौखी बनाहूँ, ते मोर संग आ, मोर संग आ ते हा, ते मोर संग आ 2 मिनट। ले रे भाई। काम आथे दुख सुख मा परिवार गा। ए देख, देखेस भैया? त भैया, हाँ भाई। अभी मैं तोला कुछ चीज दिखाए हूँ। हाँ। ते का देखेस? गाड़ी तो हे भाई। हाँ, वो गाड़ी हे, लेकिन हमर जइसे मजदूर किसान मन बर वो लक्ष्मी हरे। काबर? जो एक्सेल 100 गाड़ी हरे, ओला कथन हम जवान अउ किसान के संगवारी। भैया, इही गाड़ी में हमन तरह तरह के बिजनेस कर सकथन, धंधा कर सकथन। जइसे मैं सब्जी के धंधा करत भैया, ओसने तहूँ कर सकथस। अइसे? हाँ। तो तोर से अर्जी भाई, महूँ ल देवा दे, अउ मैं मोर पाई पाई करके तोल चुकाहूँ भाई। मोर ऊपर विश्वास रख, जइसे लक्ष्मी हे तोर घर आके तोला बरकत दिसे, मोरो घर आय ले मोर परिवार तर जाही रे भाई। चल ठीक हे। कहाँ से लाहो भाई एला? मैं लाहो, गरियाबंद गे रहे हों। अच्छा। गरियाबंद देवभोग रोड में हे। अच्छा। डिगेश मोटर। डिगेश मोटर? हाँ। वाह, वो तो बहुत नामी हे भाई। सुनो, नाम सुने हमें। वहाँ हे लाल बहादुर। अच्छा। हमर चिंटू भाई। अच्छा। ओकर व्यवहार एक नंबर हे। अच्छा। और वहाँ जो स्पेयर पार्ट्स हे, हाँ, हाँ। जो ऑयल हे, अच्छा। पूरा ओरिजिनल सामान मिलथे वहाँ। अच्छा। तो मैं कल आप मन ला बिल्कुल भाई, बिल्कुल। ले जाहूँ। बिल्कुल चलबो डिगेश मोटर्स में। अरे कोन हस भाई? अरे रामेश्वर भाई। अरे पहचान नहीं पात हों यार, केवल भैया हस का यार? अरे रामेश्वर भाई। अरे बाप रे, एकदम सूट बूट में हस यार। ये सब तोर दुआ अउ डिगेश मोटर के कृपा रे भाई, जो आज मोर स्थिति परिस्थिति संभल गे ते हे। बहुत बहुत धन्यवाद मोर भाई। नहीं नहीं भाई, ये सब तो किस्मत के मेहनत के नतीजा हे भाई। कइसे? तो संगवारी हो, आप मन भी डिगेश मोटर्स देवभोग गैरेज में आओ और एक्सेल 100 लेके जाओ। काबर एक्सेल 100 जवान अउ किसान के संगवारी हरे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान। सब्जी वाला, तोला काका।